लाले लाले ठोरवा के चाट ले लियो। अच्छा लाले लाले ठोरवा के चाट ले लो तो तू अपन गोरे गोरे लौड़ा के चटवाई देती हो। गेले रही घूमे खाती खेत भाई रे। खेत घुमै ले गेली त की भेलो कोनो कौआ घर में लोल मार के भाग गेलो की रे। एगो माल से भ गेले भेट भाई रे। माल से भेट भ गेलो त भाई के लौड़ा ले बतबै छी कोनो यार पर ले जो घुरका के पेल दई। अरे बोल ले नहीं बोलबी त गैरे में लौड़ा दे के टालाई देबो। अरे बुरलंट बुतरू कोरा में साटला से मजा नहीं तो ओकरा बी में एल घुसा के दोनों हॉर्न दबाओ देखी कते मजा आई तो। लाले लाले ठोरवा के चाट ले लियो। अच्छा लाले लाले ठोरवा के चाट ले लो तो तू अपन गोरे गोरे लौड़ा के चटवाई देती हो। अच्छा गोरा भाई माल के ठोरवा चाट ले लो कोरा में सटाई ले लो तो बदला में कुछ कर लो कि ना। बदला में गेहूं ओकर काट दे लियो। अच्छा बदला में गेहूं ओकर काट देलो ई सब बात कोई जानबो कर लो। के करने पता लगे दलिए रे भैया चुप। केकरो पता नहीं चललो ई बात ठीक छ नहीं त तोरो घर मार लेतिया छोड़ा सब। अच्छा गौड़ा बा हमरा ई बतबा माल के चुमा ले लो तो बदला में की कर लो। के बदला को दलिए कटनिया। बदला में गेहूं ओकर काट दे लियो। ओ बदला में कटनी कर देलो तो माल के पूछोते बिल्लू गुरका के लेतो टोंग उठा के लेतो तो बदला में की करबै ते हमरा से। बदला में गेहूं ओकर काट दे लियो। अरे कोई बात नहीं छे गेहूं न कटबै ते काट देबै लेकिन बदला में दिन रात लेब। गोरे गोरे ओकर गलिया के काट ले ली। अच्छा गोरे गोरे गाल के काट लेली सारो कर बाप जोन तो तोरो जुजरी काट लेतो। इस चैनल के बुर में जुट जाके चैनल के सब्सक्राइब कर दियो। ई वीडियो का दिल और दिमाग पाले लियो कभी भी हेल्प कर सके चाहे तो चीतो के जदों में।